سنا ہے لوگ اسے آنکھ بھر کے دیکھتے ہیں، سنا ہے لوگ اسے آنکھ بھر کے دیکھتے ہیں، سو اس کے شہر میں کچھ دن ٹھہر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے رب تھے اس کو خراب حالوں سے، سو اپنے آپ کو برباد کر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے درد کی گاہک ہے چشم ناز اس کی، سو ہم بھی اس کی گلی سے گزر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے اس کو بھی ہے شعر و شاعری سے شغف، سو ہم بھی معجزے اپنے ہنر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے بولے تو باتوں سے پھول جھڑتے ہیں، یہ بات ہے تو چلو بات کر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے رات اسے چاند تکتا رہتا ہے، ستارے بام فلک سے اتر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے دن کو اسے تتلیاں ستاتی ہیں، سنا ہے رات کو جگنو ٹھہر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے حشر ہیں اس کی غزال سی آنکھیں، سنا ہے اس کو ہرن دشت بھر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے اس کی سیاہ چشمگی قیامت ہے، سو اس کو سرما فروش آہ بھر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے اس کے لبوں سے گلاب جلتے ہیں، سو ہم بہار پہ الزام دھر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے آئینہ تمثال ہے جبیں اس کی، جو سادہ دل ہیں اسے بن سور کے دیکھتے ہیں۔ سنا ہے چشم تصور سے دشت امکان میں، پلنگ زاویے اس کی کمر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے اس کے بدن کی تراش ایسی ہے کہ پھول اپنی قبائیں قطر کے دیکھتے ہیں۔ بس ایک نکاح سے لٹتا ہے قافلہ دل کا، سو رہروانے تمنا بھی ڈر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے اس کے شبستان سے متصل ہے بہشت، مکی ادھر کے بھی جلوے ادھر کے دیکھتے ہیں۔ رکے تو گردشیں اس کا طواف کرتی ہیں، چلے تو اس کو زمانے ٹھہر کے دیکھتے ہیں۔ کہانیاں ہی سہی سب مبالغے ہی سہی، اگر وہ خواب ہے تعبیر کر کے دیکھتے ہیں۔ اب اس کے شہر میں ٹھہریں کہ کوچ کر جائیں، فراز آؤ ستارے سفر کے دیکھتے ہیں۔ فراز آؤ ستارے سفر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے لوگ اسے آنکھ بھر کے دیکھتے ہیں، سو اس کے شہر میں کچھ دن ٹھہر کے دیکھتے ہیں۔ سو اس کے شہر میں کچھ دن ٹھہر کے دیکھتے ہیں۔ اب کہ ہم بچھڑے تو شاید کبھی خوابوں میں ملیں، اب کہ ہم بچھڑے تو شاید کبھی خوابوں میں ملیں، جس طرح سوکھے ہوئے پھول کتابوں میں ملیں۔ ڈھونڈ اجڑے ہوئے لوگوں میں وفا کے موتی، ڈھونڈ اجڑے ہوئے لوگوں میں وفا کے موتی۔ یہ خزانے تجھے ممکن ہے خرابوں میں ملیں۔
खुदा है ना मेरा इश्क फरिश्तों जैसा, तू खुदा है ना मेरा इश्क फरिश्तों जैसा। दोनों इंसान हैं तो क्यों इतने हिजाबों में मिले। गमे दुनिया भी गमे यार में शामिल कर लो, गमे दुनिया भी गमे यार में शामिल कर लो। नशा बढ़ता है शराबें जो शराबों में मिले। आज हम दार पे खींचे गए जिन बातों पर, आज हम दार पे खींचे गए जिन बातों पर, क्या अजब कल वो ज़माने को निसाबों में मिले। अब ना वो मैं हूँ ना तू है ना वो माजी है फराज। अब ना वो मैं हूँ ना तू है ना वो माजी है फराज। जैसे दो शख्स तमन्ना के सराबों में मिले, जैसे दो शख्स तमन्ना के सराबों में मिले। अब के हम बिछड़े तो शायद कभी ख्वाबों में मिले। जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले, जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले। अगर किसी से मरासिम बढ़ाने लगते हैं, तेरे फिराक के दुख याद आने लगते हैं। हमें सितम का गिला क्या कि ये जहां वाले कभी कभी तेरा दिल भी दुखाने लगते हैं। सफीने छोड़ के चले तो हैं लेकिन ये देखना है कि अब किस ठिकाने लगते हैं। पलक झपकते ही दुनिया उजाड़ देती है। वो बस्तियां जिन्हें बसते समाने लगते हैं। फराज मिलते हैं गम भी नसीब वालों को, फराज मिलते हैं गम भी नसीब वालों को। हर एक के हाथ कहाँ ये खजाने लगते हैं, हर एक के हाथ कहाँ ये खजाने लगते हैं। अगर किसी से मरासिम बढ़ाने लगते हैं, तेरे फिराक के दुख याद आने लगते हैं, तेरे फिराक के दुख याद आने लगते हैं। न दिल से आह न लब से सदा निकलती है, न दिल से आह न लब से सदा निकलती है। मगर ये बात बड़ी दूर जा निकलती है। सितम तो ये है कि अहदे सितम के जाते ही, सितम तो ये है कि अहदे सितम के जाते ही तमाम खल्क मेरी हम नवा निकलती है। विसालो हिजर की हसरत में जुए कमाया, विसालो हिजर की हसरत में जुए कमाया। कभी कभी सहरा में जा निकलती है। मैं क्या करूं मेरे कातिल न चाहने पर भी,
मैं क्या करूं मेरे कातिल ना चाहने पर भी, तेरे लिए मेरे दिल से दुआ निकलती है। वो जिंदगी हो कि दुनिया फराज क्या कीजे, वो जिंदगी हो कि दुनिया फराज क्या कीजे, कि जिससे इश्क करो बेवफा निकलती है, कि जिससे इश्क करो बेवफा निकलती है। न दिल से आह न लब से सदा निकलती है, मगर ये बात बड़ी दूर जा निकलती है। तुझे है मुश्के सितम का मलाल वैसे ही, तुझे है मुश्के सितम का मलाल वैसे ही, हमारी जान थी जान पर वबाल वैसे ही। चला था जिक्र ज़माने की बेवफाई का, चला था जिक्र ज़माने की बेवफाई का, सो आ गया है तुम्हारा ख्याल वैसे ही। हम आ गए हैं तहे दाम तो नसीब अपना, हम आ गए हैं तहे दाम तो नसीब अपना, वगरना उसने तो फेंका था जाल वैसे ही। मैं रोकना ही नहीं चाहता था वार उसका, मैं रोकना ही नहीं चाहता था वार उसका, गिरी नहीं मेरे हाथों से ढाल वैसे ही। ज़माना हमसे भला दुश्मनी तो क्या रखता, ज़माना हमसे भला दुश्मनी तो क्या रखता, सो कर गया है हमें पाए माल वैसे ही। मुझे भी शौक न था दास्तां सुनाने का, मुझे भी शौक न था दास्तां सुनाने का, फराज उसने भी पूछा था हाल वैसे ही, फराज उसने भी पूछा था हाल वैसे ही। चला था जिक्र ज़माने की बेवफाई का, सो आ गया है तुम्हारा ख्याल वैसे ही, सो आ गया है तुम्हारा ख्याल वैसे ही। दुख फसाना नहीं कि तुझसे कहें, दुख फसाना नहीं कि तुझसे कहें, दिल भी माना नहीं कि तुझसे कहें। आज तक अपनी बेकली का सबब, आज तक अपनी बेकली का सबब, खुद भी जाना नहीं कि तुझसे कहें। बेतरह हाल दिल है और तुझसे, बेतरह हाल दिल है और तुझसे, दोस्ताना नहीं कि तुझसे कहें। एक तू हरफे आशना था मगर, एक तू हरफे आशना था मगर, अब ज़माना नहीं कि तुझसे कहें। कासिदा हम फ़कीर लोगों का, कासिदा हम फ़कीर लोगों का, एक ठिकाना नहीं कि तुझसे कहें। ऐ खुदा दर्द दिल है बख्शिश दोस्त, ऐ खुदा दर्द दिल है बख्शिश दोस्त, आबो दाना नहीं कि तुझसे कहें। अब तो अपना भी उस गली में फराज, अब तो अपना भी उस गली में फराज,
आना जाना नहीं कि तुझसे कहें, आना जाना नहीं कि तुझसे कहें, दुख फसाना नहीं कि तुझसे कहें, दिल भी माना नहीं कि तुझसे कहें, दिल भी माना नहीं कि तुझसे कहें। सामने उसके कभी उसकी सताइश नहीं की, सामने उसके कभी उसकी सताइश नहीं की, दिल ने चाहा भी अगर होंठों ने जुम्बिश नहीं की। अहले महफिल पे कब अहवाल खुला है अपना, मैं भी खामोश रहा उसने भी पुरसिश नहीं की। जिस कदर उससे ताल्लुक था चले जाता है, उसका क्या रंज हो जिसकी कभी ख्वाहिश नहीं की। ये भी क्या कम है कि दोनों का भरम कायम है, उसने बख्शिश नहीं की हमने गुजारिश नहीं की। एक तो हमको अदब आदाब ने प्यासा रखा, उस पे महफिल में सुराही ने भी गर्दिश नहीं की। हम के दुख ओढ़ के खलवत में पड़े रहते हैं, हमने बाजार में जख्मों की नुमाइश नहीं की। ऐ मेरे अब्रे करम देख ये वीराना है जां, क्या किसी दश्त पे तूने कभी बारिश नहीं की। कट मरे अपने कबीले की हिफाजत के लिए, मक्तले शहर में ठहरे रहे जुम्बिश नहीं की। वो हमें भूल गया हो तो अजब क्या है फराज, वो हमें भूल गया हो तो अजब क्या है फराज। हमने भी मेल मुलाकात की कोशिश नहीं की, हमने भी मेल मुलाकात की कोशिश नहीं की। सामने उसके कभी उसकी सताइश नहीं की, दिल ने चाहा भी अगर होंठों ने जुम्बिश नहीं की। दिल ने चाहा भी अगर होंठों ने जुम्बिश नहीं की। गुर्बतों में भी जुदाई के ज़माने मांगे, गुर्बतों में भी जुदाई के ज़माने मांगे। दिल वो बेमहर के रोने के बहाने मांगे। हम न होते तो किसी और के चर्चे होते, हम न होते तो किसी और के चर्चे होते। खलकते शहर तो कहने को फसाने मांगे। यही दिल था कि तरसता था मरासिम के लिए, यही दिल था कि तरसता था मरासिम के लिए। अब यही तर्क ताल्लुक के बहाने मांगे, अब यही तर्क ताल्लुक के बहाने मांगे। अपना ये हाल के जी हार चुके, लुट भी चुके। अपना ये हाल के जी हार चुके, लुट भी चुके। और मोहब्बत वही अंदाज पुराने मांगे, और मोहब्बत वही अंदाज पुराने मांगे। दिल किसी हाल पे काने ही नहीं जाने फराज, दिल किसी हाल पे काने ही नहीं जाने फराज। मिल गए तुम भी तो क्या और न जाने मांगे।
مل گئے تم بھی تو کیا اور نہ جانے مانگے، قربتوں میں بھی جدائی کے زمانے مانگے، دل وہ بے مہر کے رونے کے بہانے مانگے، دل وہ بے مہر کے رونے کے بہانے مانگے۔ زندگی یوں تھی کہ جینے کا بہانہ تو تھا، ہم فقط زیب حکایات تھے، فسانہ تو تھا۔ ہم نے جس جس کو بھی چاہا تیرے ہجراں میں وہ لوگ، ہم نے جس جس کو بھی چاہا تیرے ہجراں میں وہ لوگ، آتے جاتے ہوئے موسم تھے، زمانہ تو تھا۔ اب کہ کچھ دل ہی نہ مانا کہ پلٹ کر آتے، اب کہ کچھ دل ہی نہ مانا کہ پلٹ کر آتے، ورنہ ہم در بدروں کا تو ٹھکانہ تو تھا۔ یار و اغیار کے ہاتھوں میں کمانیں تھی فراز، یار و اغیار کے ہاتھوں میں کمانیں تھی فراز، اور سب دیکھ رہے تھے کہ نشانہ تو تھا، اور سب دیکھ رہے تھے کہ نشانہ تو تھا۔ زندگی یوں تھی کہ جینے کا بہانہ تو تھا، ہم فقط زیب حکایات تھے، فسانہ تو تھا۔ چلو وہ عشق نہیں چاہنے کی عادت ہے، پر کیا کریں ہمیں ایک دوسرے کی عادت ہے۔ تو اپنی شیشہ گری کا ہنر نہ کر ضائع، میں آئینہ ہوں مجھے ٹوٹنے کی عادت ہے۔ میں کیا کہوں کہ مجھے صبر کیوں نہیں آتا، میں کیا کروں کہ تجھے دیکھنے کی عادت ہے۔ تیرے نصیب میں اے دل صدا کی محرومی، نہ وہ سخی نہ تجھے مانگنے کی عادت ہے۔ وصال میں بھی وہی فراق کا عالم، کہ اس کو نیند مجھے رت جگے کی عادت ہے۔ یہ مشکلیں ہوں تو پھر کیسے راستے طے ہوں، یہ مشکلیں ہوں تو پھر کیسے راستے طے ہوں، میں ناصبور اسے سوچنے کی عادت ہے۔ یہ خود اذیتی کب تک فراز تو بھی اسے، یہ خود اذیتی کب تک فراز تو بھی اسے، نہ یاد کر کہ جسے بھولنے کی عادت ہے۔